बीजापुर जिले के भैरमगढ़ थाना क्षेत्र के केशामुंडी के जंगल म काली पुलिस अउ नक्सली मन के मुठभेड़ म तीन से चार नक्सली मन के मारे के दावा करे गे हे। ये मामला में बीजापुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक चंद्रकांत ह बतइन कि काली मुखबिर के सूचना के आधार पर केशामुंडी के जंगल म 13 से 14 माओवादी मन के मौजूद होए के जानकारी मिले रहिस हे। ये जानकारी के आधार म डीआरजी, बस्तर फाइटर अउ सीआरपीएफ के जवान मन ला संयुक्त गश्ती दल बना के भेजे गिस। वहां पहिली ले मौजूद नक्सली मन सुरक्षा बल के जवान ऊपर गोली चला दिन। पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन जवाबी फायरिंग करिन, जेकर बाद नक्सली मन जंगल के फायदा उठा के भाग खड़े होइन। पुलिस ह सर्चिंग के दौरान घटना स्थल ले बारूद, विस्फोटक, जिलेटिन, फ्यूज वायर, पिट्ठू अउ माओवादी मन के वर्दी समेत दूसरा सामान ल बरामद करे हे। इहां एक माओवादी के शव घलो बरामद करे गे हे, जबकि बाकी इलाका में खून के धब्बा से अइसे समझे जा सकत हे कि उहां दू से तीन नक्सली मन अउ मारे गे होही। पुलिस के कहना हे कि अभी पूरा इलाका में तलाशी अभियान ला अउ तेज कर दे गे हे। ग्राम केसामुंडी एवं पोटेनार के जंगल पहाड़ में भैरमगढ़ एरिया कमेटी के 10 से 15 सशस्त्र माओवादियों की उपस्थिति की सूचना पर डीआरजी, बस्तर फाइटर एवं सीआरपीएफ 222 वाहिनी के संयुक्त बल को एंटी नक्सल ऑपरेशन पर रवाना किया गया था, जो आज दिनांक 22/7/2023 के प्रातः 7 से 7:30 बजे के मध्य माओवादी एवं पुलिस के मध्य मुठभेड़ हुई। मुठभेड़ करीबन आधे घंटे तक चली। मुठभेड़ रुकने के बाद जब घटनास्थल की सर्चिंग की गई, तो घटनास्थल से एक पुरुष माओवादी का शव, साथ ही उसके पास से एक पिस्टल, मैगजीन, साथ ही दो राउंड बरामद हुए। घटनास्थल की सर्चिंग के दौरान पास ही जो माओवादी डेरा था, वहाँ से cordex wire, gelatin stick, fuse wire, माओवादी वर्दियाँ, पिट्ठू, नक्सल साहित्य एवं अन्य दैनिक उपयोग की सामग्रियाँ भी बरामद हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।